वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं भीष्मं द्रोणं तटा जयद्रथज्वला गान्धार नीलोत्पला शल्यग्राहवती कृपेण वहनी कर्णेन वेलाकुला अस्वस्थमा विकर्ण घोरमकरौ दुर्योधनावर्तिनी सोतीर्ण खलु पाण्डवौ हरण नदी कैवर्त्यकः केशवः पराशर्यवचः सरोजमामलं गीतार्थगन्धोत्कटं नानाख्यानककेसरं हरिकथा सम्बोधनानुबोधितं लोकैः सज्जनषट् पदैरहरः पेपीयमानं मृदा भूयाद् भारतपङ्कजं कलिमलप्रध्वंसी नः श्रेयसे मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं जत्कृपां तमहं वन्दे परमानन्दमा।